महूँ ल तो यूट्यूब में डाल देबे यार, मैं भी वायरल हो जहूँ। जय जोहार संगवारी हो, मोर नाम विनोद हे अउ मोर चैनल ला बस सब्सक्राइब करू। अउ अभी हमन निकलत हन घर के लिए, अभी फिलहाल भिलाई जाबो, दुर्ग जाबो, दुर्ग। चलिए शुरू करते हैं। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नाम हे राधा राजपूत, मोर चैनल के नाम हे सीजी ब्लॉगर राधा। मैं आए हंव मुंगेली जिला से, मोर गांव के नाम हे कान्हरपुर। ये मोर सेकंड मीटअप हरे संगवारी हो, बहुत ही ज्यादा खुशी होत हे मोला ये मीटअप म शामिल होके, अउ ज्यादा से ज्यादा संख्या म यहाँ आए हवय लोगन मन, अउ मोला मिल चुके हे अवार्ड, अउ मैं बहुत ज्यादा गर्व महसूस करत हंव। जो कि हमर छत्तीसगढ़ में ये पहली बार ऐसे मीटअप रखे जाथे संगवारी हो, जेमा बढ़ चढ़ के जो संख्या हे वो आए हवय अउ सब ला एका करके अवार्ड मिलत हवय। तो ज्यादा से ज्यादा जो हमर छत्तीसगढ़ के भाई बहिनी हे ओला सपोर्ट करा, जो हमर छत्तीसगढ़ी के बोली भाखा हे ओला सपोर्ट करा संगवारी हो, काबर कि छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। अच्छा, आपके जो ब्लॉग है वो में का रहिथे, डेली ब्लॉग में का रहिथे? मोर हा डेली वाला ब्लॉग हे संगवारी हो, फैमिली, कपल, आप मन कुछ भी कहो, सब मिक्स हवय, कहीं भी जाथन आथन, जो भी दिनचर्या रहिथे अपन डेली के, ओला मैं हा डालथंव। अगर आज के मीटअप की बात करें तो आज आपका खास खास सीखे बर मिलिस आज? मोला ये सीखे बर मिलिस संगवारी हो कि जैसे सब्सक्राइबर मा आपके 50,000 भी हे तो अपन कॉन्फिडेंस लेवल ला कम नहीं करना हे। जैसे 3000, 4000 व्यूज आथे तो ओमा अपन आप ला पीछे नहीं हटाना हे, काबर कि धीरे धीरे अगर आप करहू कोशिश तो एक दिन आप ला जो अपन लक्ष्य हे ओहा जरूर से मिलही। यूट्यूबर्स क्रिएटर भाई बहिनी के लक्ष्य रहिथे कि कतना जल्दी ओकर 100K subscriber complete होय, ओला सिल्वर प्ले बटन मिलय। तो मोरो इच्छा हे संगवारी हो, आप सबके सपोर्ट मया दुलार रही तो ये भी बहुत जल्दी पूरा हो जाही। ठीक है, बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामनाएं। धन्यवाद भैया। तो सीजी नरेश भैया ला मया दुलार दुहू, ओकर चैनल ला सपोर्ट करहू अउ चैनल में नवा भाई बहिनी हो तेन म जरूर से सब्सक्राइब कर दुहू संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। शुभकामना बर बहुत बहुत धन्यवाद सीजी नरेश भैया। तो यहाँ जो मीटअप में आके, ये तो मोर पहली बार मीटअप में आए हूँ और मोर चैनल ला शुरू होए लगभग साल भर हो गए, लेकिन मैं ओमा एक्टिव नहीं रहे हूँ। तो अभी अभी मैं यहाँ एक्टिव होए हूँ और यहाँ आके मोला बहुत कुछ सीखे ले मिलिस हे। यहाँ जितना भी ये संस्था से जुड़े भाई बहिनी हेबे, एक तो सबसे अच्छा चीज बताऊँ, एमा ये संस्था के शुरुआत होइस हेबे, ताकि हमन छत्तीसगढ़ के जितना यूट्यूबर हे, चाहे वो छोटे स्तर के हो या बड़े स्तर के हो, सब झन मिलके एमा काम कर सकत हन और एक छत्तीसगढ़ ला एक नया पहचान दिला सकत हन। यहाँ देखे हों मैं हा कि बहुत झन अलग-अलग क्षेत्र में काम करत हे और सराहनीय काम करत हेबे। साथे साथ ओमन हा छत्तीसगढ़ में अभी अपन नाम कमा चुके हे, अपन बलबूते में अपन पहचान बना चुके हेबे। ओमन ला कोई दूसरा पहचान के मोहताज नहीं, ओकर चेहरा ही ओकर खुद के पहचान बन चुके हेबे। तो ये यूट्यूब जोन हेबे वो हमन ला एक अच्छा प्लेटफॉर्म दे हेबे अपन आप ला साबित करे बर, अपन नवा पहचान बनाए बर। अब जैसे कई झन गृहिणी मन ला देखे हों तो वो मन काय करथे, घरे तक सीमित हो जाथे, करना बहुत कुछ चाहथे, अंतस ले करना चाहथे, और लेकिन ओमन ला कोई ऐसे मौका नहीं मिला या घर से बाहर जाके ओमन तो कोनो नौकरी नहीं कर सके। त यूट्यूब प्लेटफॉर्म ऐसे हेबे जेमा ओमन घर के काम बुता ल भी करत हे, जैसे डेली व्लॉग्स बनावत हे या कुकिंग के बनावत हे, त घरे में वो रंधना गढ़ना कर लेवत हेबे, घरे में वो व्लॉग बना लेवत हेबे, त एखर ले ओकर थोड़ा बहुत इनकम भी आ जाथे, जेकर ओकर आर्थिक सहायता घलो मिलथे। तो यूट्यूब तो बहुत अच्छा प्लेटफॉर्म मोला लागिस, मैं ज्यादा एकर बारे में आज ज्यादा विस्तार ले जाने हों और यहाँ आप मन बुलाए हो, एकर बर बहुत बहुत धन्यवाद। मैम, आप पेशे से आरजे हो, तो कैसे वो बुता ला समय निकाले के बाद फिर आप यूट्यूब में संभालता हो, देखता हो, वीडियो बनाता हो? जैसे कि आप मन हा जानत हो कि मैं हा आरजे आकाशवाणी से जुड़े हों, दूरदर्शन से जुड़े हुए हों। और भाई, ये तो मोर कामेच हे, पिछले 8.5 साल से मोर बोलेच के काम हे। तो जब मैं व्लॉग बनात हों तो मोला इस तरीका से कोनो भी प्रकार के मोला कठिनाई नहीं आवे, तो बिल्कुल आसानी से मैं कैमरा ला फेस कर लेत हों, बोल लेत हों। तो इतना तो मोला अभी तक दिक्कत नहीं हे। ऐसे दिक्कत सिर्फ थोड़ा बहुत ये है कि जैसे मैं थंबनेल नहीं जानों, कंटेंट का लाना चाहिए, ये सब चीज ला मैं ना अभी थोड़ा सीखत हों और थोड़ा बहुत एडिटिंग के या जैसे कि कैसे टैग करना है, का का चीज़ ला टैग करना है। तो यहाँ आए के बाद जितना मोर समस्या रहिस, ओकर समाधान मोला कहीं ना कहीं मिलिस हावय। तो थोड़ा बहुत तो अभी मोला दिक्कत आवत हे भाई, यूट्यूब के काम करत हव तो। बाकी ना बोला जाए, गृहस्थ जीवन हो या यूट्यूब हो या मोर नौकरी हो, तो ये तीनों ला मैं बैलेंस करके चलत हव। एमा मोला ऐसे कोई इतना बड़े दिक्कत नहीं आवत हे, अउ देखत देखत मैं सीख जाहूँ। लेकिन जेन मन हा मोला नहीं जानत हो तो भाई जान लो, आरजे रिचा दीदी मोर चैनल के नाम हेवय, सब्सक्राइब कर लूहू अउ महू ला मया दुलार देहू। ठीक है मैडम, बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामनाएं आपके चैनल पर, और ऐसे ही आप सुंदर सुंदर वीडियो लेके आते रहो और सबका एंटरटेन करते रहो। जी, धन्यवाद भैया। त संगवारी हो, हमर सीजी नरेश भैया बर घलो लाइक, शेयर, सब्सक्राइब करव, अउ सब झन वीडियो ला तो देखथव, फेर ना कोनो झन सब्सक्राइब करे बर भुला जथव, कोनो झन लाइक करे ले भुला जथव, अउ जब वीडियो एकदम अंतस ले पसंद आथे, तब वोला भाई आप मन हा दूसर तक भी पहुंचावय, ताकि दूसर भी हमर नरेश भैया ला जानय। अउ नरेश भैया के चैनल में महू देखथव, मोला एक चीज बहुत अच्छा लगथे, वो मैं आप मन साथ में शेयर करना चाहत हूँ। भैया मोर से नहीं पूछिस ये चीज ला। भैया ह ना सही अउ सटीक चीज दिखाथे, ये चीज भैया के चैनल में मोला सबसे अच्छा लगथे। अब सीजी नरेश के अवार्ड लेके समय आ गए, तो चलथन। जरूर। सीजी नरेश, इनको पॉडकास्ट एंड इंटरव्यू में सबसे best YouTuber of the year का अवार्ड जाता है। यस। सीजी नरेश भैया ला देख सकते। इसके बाद है टेक्निकल, मोबाइल और कंप्यूटर, जिसमें अवार्ड हासिल किया है बहादुर शाह, टिप्स एंड सॉल्यूशन, बहादुर शाह। बहादुर शाह। तो भैया, अब आपके मैं इंटरव्यू लेवत हूँ। आप बताओ, आपका कैसे लागिस ये अवार्ड पाके? धन्यवाद, ये सब बहादुर शाह जी के लिए जोरदार तालियां हो जाए, जिन्होंने टिप्स एंड सॉल्यूशन में अवार्ड हासिल किया। हमारा नेक्स्ट अवार्ड कैटेगरी है फार्मिंग। फार्मिंग में जिन्होंने हासिल किया वो है हरीश। दाई, सबसे पहले आप अपन नाम बतातेव, और जैसे कि हमन देखे हन आप यूट्यूब चैनल चलावत हव, ओकर बारे में बतातेव, का नाम है आपके यूट्यूब चैनल के? बेटा, मोर चैनल के नाम सीजी ब्लॉगर ललिता हे। हाँ। अउ मैं ना हमर छत्तीसगढ़ के संस्कृति, कैसे त्योहार मनाए जाथे, कैसे शादी बर बिहाव हमर छत्तीसगढ़ी में होथे, अउ आसपास में हमर का का होत रथे, तेखर बारे में बनाथों बेटा वीडियो। जी, कतेक साल हो गए आप? मोला 4-5 महीना होवत हे। 4-5 महीना से बनात हो? हाँ। कैसे आप ला लगिस कि आप ला यूट्यूब चैनल खोलना चाहिए, वीडियो बनाना? 3 साल पहली बेटा ललिता हेल्पिंग हैंड में हिंदी में मैं बनाए रहे हूँ, अभी छत्तीसगढ़ी में। तो ओमे ना मैं हेल्प करे के उद्देश्य से बनाए रहे हूँ। मोर बेटा छोटे वाला सीए बनिस हे, तो मैं ना चलो अब पैसा आथे, अब रिटायर भी होने वाला है, बच्चा मन के भविष्य बन गए हे, तो थोड़ा मैं हेल्प कर सकता हूँ अपन तरफ से जितना भी, तो करहूँ कहिके एक ठो चैनल बनाए रहे हूँ। मोला लगे रहिस हे हेल्प करहूँ, तो मोला देख के लोग मन भी प्रोत्साहन मिलही लोग ला, वो अपन अपन क्षेत्र में जो भी जरूरतमंद हे, तेला नहीं थोड़ा थोड़ा सब लोग करत जाही, मोर से वो मतलब मिलही मोटिवेशन, ऐसे कहिके मैं बनाए रहे हूँ। लेकिन ना मैं सब ला नहीं बांट पाऊँ, ऐसे टाइप के मोर घर में लइका मन मना करिस, तो वो चैनल ला मैं बंद कर देहूँ। फिर अभी मैं सोचे हूँ अब तो बंद कर देहूँ, कुछ नहीं कर पात हूँ, तो 2-3 साल बाद फिर ये ललिता से ये ला चालू करेंव बेटा, सीजी ब्लॉगर ललिता ला यूट्यूब में छत्तीसगढ़ी में बनात हूँ। अच्छा, आपके उम्र अभी कतेक चलत हे? मोर 3/5/68 के जन्म हरे बेटा, अउ अभी मैं हा 54 प्लस चलत होही, या तो 53-54 ऐसे कुछ मोर हो गया। पढ़ाई कतेक तक करे हो आप? मैं ओल्ड मैट्रिक पास हूँ, सेकंड डिवीजन। Second division. जी बेटा, अउ मोर बेटा मन के सब भविष्य बन गए, कोई सीए, कोई इंजीनियर, ऐसे सब हावे। तीन बेटा है मोर। जी। अउ मोर पति बीएसएनएल में रहिस सर्विस में, तेन रिटायर हो गए, 4-5 साल हो गए। जी। त इंकर रिटायर होइस त मैं चालू करे हूँ। जी। तो आप मन वीडियो बनाथव तो आपके वीडियो ला एडिट कौन करथे? वही करथों बेटा। खुदे करथो? वीडियो मोर बड़े बड़े वाले बेटा करिस समय निकाल के। जी। ओकर बाद आप ला सिखाइस फिर ताले? मैं ही देखथों यूट्यूब में सब डाले रहिथे तेन ला कैसे बनाना है तेन ला। जी, जी। अभी थंबनेल बनाए नहीं आए बेटा तेन ला, अभी रात से सीखत रही हूँ। जी। फिर ये तरफ आना हो गए तो अब सीखत हूँ थंबनेल। जी। बिना थंबनेल के डालत हूँ अभी। जी, तो आपके लगभग 50 प्लस उम्र है और आप यूट्यूब की दुनिया में आए हो, और आज के युवा मन अधिकतर एमा ध्यान देथे, लेकिन आप एक उम्र के बाद आए हो तो कहीं ना कहीं आपके जो जुनून है, जज्बा है, वो अलग ही एक पहचान बनाथे। मैं पढ़ाई करे के बाद सोचे रहे हूँ बेटा कुछ करूँ, टीचरशिप में मोर होने वाला रहिस हे, फिर मैं नहीं कर पाए, मोर बड़े वाला बच्चा खतम हो गए तो। जी। तहाँ से फिर मैं रुक गए, तीनों बच्चा के भविष्य बनाए के चिंता रहिस हे। और एकल परिवार में रहे बेटा, हमर मन के सपोर्ट में कोई नहीं रहिस हे, सर्विस में रहिस तो बाहर में रहे हन। तो ओकर बाद ना तीनों बच्चा ल देखना, ये अपन जिम्मेदारी सर्विस करे, मोर जिम्मेदारी बच्चा मन के पूरा ट्यूशन, स्कूल, पढ़ाई लिखाई, ये सब देखना रहे, घर संभालना रहे, तो मैं कुछ नहीं कर पाए रहे हूँ। तो मोला लगिस अभी ये उम्र में कोई प्लेटफॉर्म तो मोला मिल नहीं सके, तेखर ले मैं सोशल मीडिया में, यूट्यूब में कुछ कर सकथों, कुछ तो पहचान बनाऊँ। परिवार में दू चार परिवार मन मोला जाने हवे, और एमे सोशल मीडिया में कम से कम 10-100 लोग भी जान ली मोर लाइफ रहते तक के, जी। तो कुछ करके जाऊँ, ऐसे सोच के करे हूँ बेटा। जी, आज के मीटअप आप ला कैसे लगिस हे? बहुत बढ़िया लगिस, बहुत आनंद और खुशी के मारे गदगद हो गए, मोर तो आँख भर आ गए हे बेटा। मोर जो उपलब्धि चाहत रहे हो मोर जीवन में, तेना तो मोला अभी मिल गए बेटा, आगे के तो भगवान जानी। और तुम्हार साथ सपोर्ट रही सब यूट्यूबर मन के और पूरा पब्लिक के, तब तो वो तो जो होही वो तो आगे की बात है बेटा। जी। वो तो जिंदगी रही तब तक के मैं करहूँ अपन से जो बन सकी, लेकिन आज मोर पूरा मोर जिंदगी के निचोड़ आज मोर मिल गए, जो मैं कुछ नहीं कर पाए रही हूँ अपन जीवन में, कुछ करहूँ, कुछ करहूँ कि मोर उद्देश्य रहिस हे, वो आज मोर पूरा मिल गए बेटा। और तुम सब से मिल के मोर इतना अच्छा लगिस हावे कि मैं बता नहीं सकूँ बेटा, मैं अपन मुँह से। जी। बहुत खुशी मिलिस मोला और बहुत अच्छा लगिस हे। और वैसे बेटा हो सहयोग देत रहा, वैसे बनात रहा और वैसे तुमन ऑर्गेनाइज करत रहा, तो सपोर्ट सब कोई मिलत रही एक दूसरा ला, ऐसे इकट्ठा हो जाबो संगठन की तो बहुत अच्छा करत हो। जी, ठीक है दाई, आप ला बहुत बहुत शुभकामनाएं, बहुत बहुत बधाई। आप ला एक सम्मान के तौर पे आज दीस भी है, हाँ, हाँ। प्रशस्ति पत्र। मैं सोचे नहीं रही हूँ बेटा इतना बड़ी सम्मान मिली कि के, और सब बच्चा मन मिल के इतना अच्छा से करे, वो भी मोर बहुत अच्छा लगिस। मोर प्यार दुलार तुम्हार लइका मन से मोला मिलत है, ये मोर लिए बहुत बड़े बात है। और इतना बड़े सम्मान के पात्र तो मैं नहीं रही हूँ, लेकिन मोला समझिन हे, ये बहुत बड़ी बात है, एकर लिए मैं कोई शब्द नहीं बोल सकूँ बेटा। बहुत बहुत धन्यवाद है तुम सब ला, और ऑर्गेनाइज करैया और बाबू मन ला भी, जे मन अतका सम्मान दी मोला, तो धन्यवाद है वो लइका मन ला सब ला। ठीक है दाई। तो मोर तरफ से सब मोर यूट्यूबर बेटा मन ला बहुत बहुत धन्यवाद और साथ सपोर्ट पूरा यूट्यूब के फैमिली मन बनाए रखे और साथ साथ मोरो बर तुमन साथ सपोर्ट बनाए रखो बेटा हो, जतका यूट्यूबर बेटा हो तुमन हा लाइक सब्सक्राइब करो, आगे बढ़ाओ मोला, ताकि मोर नाम थोड़ा सा फैमिली में रोशन हो जाए। दूर दूर तक कोई यूट्यूबर नहीं है मोर फैमिली में। जी, जी। और मैं कदम रखे हूँ बेटा हो, तुम्हार मन के जरिए से मोला इतना तो मिल चुके हैं मोर जीवन में, लेकिन अउ आगे बढ़ा दो बेटा हो। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय, जय। भारत माता की जय। जय, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। वंदे मातरम, जय हिंद, बाय। मंगेश डनसेना। देख सकत हो यूट्यूबर भाई मन ए दे मीटअप में पहुंचे रहिस हे और एकर बाद अब एमन जाए के बेरा हो गए, विदाई के बेरा हो गए, तो एकर मन के आज के अनुभव का कहिथे भाई? आज के जो है यूट्यूब मीटअप बहुत ही जबरदस्त रहिस हे। बड़े बड़े छत्तीसगढ़ के बड़े बड़े यूट्यूबर मन आए रहिस हे, ओकर से हमन ला बहुत कुछ सीखे ल मिलिस हे। ओमन ला मार्गदर्शन करिस हे कि हमन ला आगे चल के का करना है, यूट्यूब में का का स्कोप है, कैसे हम मतलब अमीर गरीब सबको एकर से बिनता मतलब एकर डूब के काम करके बहुत सारा पैसा कमा सकते हैं, एकर फायदा उठा सकते हैं। तो जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के हेमंत और आप देख सकते हो भैया भी के चैनल में। और हमन आ रहे हैं आज यूट्यूब मीटअप 9 अप्रैल, 9 अप्रैल है ना? हाँ। हाँ, 9 अप्रैल है। तो अभी हम लोग श्री श्याम इंटरनेशनल होटल में हैं। हम लोग आए थे करीबन 10 बजे और अभी हो रहे हैं करीबन 5, 5:30 बज रहे हैं। और हम लोग बहुत से चीज़ सीखने वाले थे। पहले बात तो मैं क्वेश्चन भी पूछा था कि हम लोग किस बेसिस में अपना टाइम से, हम किस टाइम में अपना वीडियो अपलोड कर सकते हैं, किससे एडिटिंग कर सकते हैं, किससे सीख सकते हैं, और कुछ कैटेगरी से जिसमें हम लोग पूछ पाएँ। और ऐसे हमारे बड़े भैया थे, ब्रजराज थे, DK808 थे, बहुत सारे थे, मैं कुछ ज़्यादा ही बोल रहा हूँ। इसके नाम से बहुत से लोग हम लोग सीखे। ऐसे अब और भी है हमारे जो बताएंगे, हमारे भैया यहाँ पर से बताएंगे। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। मोर नाम है सागर साहू और मैं राजनांदगांव छत्तीसगढ़ से यहाँ यूट्यूबर मीटिंग ला अटेंड करे बर आए रहे हूँ। ये संगवारी हो श्री राम पैलेस हरे इंटरनेशनल, जहाँ पे कार्यक्रम रखे रहिस हे। और अइसन छत्तीसगढ़ में पहली बार होए संगवारी हो, छत्तीसगढ़ यूट्यूबर एसोसिएशन के तहत में, और जेन मा जेकर वीडियो ला हमन हा देखत देखत आवत रहेन, आज ओकर मन से समूह मोर सामने में मिले के मौका मिलिस हे। DK 808, हमर कौशल गोस्वामी भैया और ब्रजराज भैया, जेकर वीडियो ला हमन हा बहुत पहली के देखत आत हन, लेकिन अइसन कभू मैं अटेंड नहीं करे हूँ। ये पहली बार मोर पहली मीटअप रहिस हे, जेमे बहुत सारा कुछ मोला सीखे बर मिले संगवारी हो, कुछ कंटेंट के बारे में जानकारी दिस हे, किस किस प्रकार से आप मन ला चैनल में कंटेंट डालना चाहिए और का कुछ आप मन ला छत्तीसगढ़ के आगे प्रगति में आप मन ला योगदान दे सकते हो। ये सब चीज़ बहुत कुछ सीखे मिले संगवारी हो। बाकी अपन संगवारी हो नरेश भैया ला तो जानतेच हो, नरेश भैया एक से एक बढ़िया आप मन बर वीडियो लाते रहते, तो नरेश भैया के चैनल ला सब्सक्राइब करो संगवारी हो, लाइक करो वीडियो ला, बस बाकी यही है। जी हाँ, नमस्कार दोस्तों, मैं मिस्टर रितेश और आप देख रहे हैं सीजी नरेश भैया के चैनल में। दोस्तों, आज मैं बता देता हूँ, यहाँ आने से मुझे ऐसा कुछ सीखने को मिला है जो कहीं और दूसरे जगह कहीं सीखने को नहीं मिला है। दोस्तों, आप लोग को बता देता हूँ कि यहाँ जब मैं आया था ना, तो यूट्यूब के बारे में इससे पहले कुछ नहीं पता था, लेकिन यहाँ आने से, इस मीटअप को अटेंड करने से ऐसे ऐसे चीज़ के बारे में हमको पता चला है कि कुछ बता ही नहीं सकते आपको। ठीक है दोस्तों, अब इसी के साथ अब भैया को बोलते हैं। नमस्कार दोस्तों, मेरा नाम शिवानंद साहू है। मेरे चैनल का नाम IT Shiva motivation है। तो मैं इस मीटअप के बारे में बताना चाहता हूँ। ये मीटअप तो बहुत अच्छा था ही और बहुत कुछ सीखने को भी मिला और बहुत ऐसे लोगों से मिलने को मिला, बहुत लोगों को मतलब जानने को मिला, जिनके बारे में ना हम पहले जानते थे और ना उससे पहले उनसे मिले थे। तो उसके बाद मतलब आज हमको उनसे मिलने का मौका मिला और सीखने को तो मिला ही, और साथ ही साथ हर एक यूट्यूबर को प्रोत्साहन के रूप में प्रमाण पत्र दिया गया और साथ ही साथ जो बेस्ट यूट्यूबर थे उनको भी अवार्ड दिया गया। तो ये मीटअप काफ़ी ज़्यादा अच्छा था और शायद छत्तीसगढ़ में पहली बार ऐसा हुआ है, तो बहुत अच्छा लगा मुझे। और भैया, नरेश भैया के चैनल को सब्सक्राइब, लाइक ज़रूर कर देना। Thanks for watching. भैया, मैं अपन चैनल के नाम नहीं बताऊँ। संगवारी हो, मोर चैनल के नाम है सागर साहू व्लॉग, जेन में संगवारी हो मैं अपन डेली लाइफ स्टाइल व्लॉग डालता हूँ। और ये संगवारी हो, यहाँ जो आज मीटअप रहिस हे, एमे अलग-अलग कैटेगरी में सब ला अवार्ड मिले। भले ही संगवारी हो ये बार के फंक्शन में मोला अवार्ड नहीं मिले, मैं कोशिश करूँ संगवारी हो बढ़िया से बढ़िया कंटेंट बनाओं और अपन कैटेगरी में यहाँ बेस्ट करके अगले साल जो और होने वाला है यूट्यूबर मीटअप, तेमे मैं यहाँ अवार्ड ले लेहूँ। जय जोहार संगवारी हो। मतलब आज की मीटअप आप ला कैसे लगिस, का कुछ सीखे बर मिलिस आप ला? बहुत कुछ सीखे बर मिलिस हमन ला आज। आज पहली मीटअप रहिस मोर, मोर चैनल के नाम है MK Nirmalkar, मैं दुर्ग छत्तीसगढ़ से बिलोंग करता हूँ। संगवारी हो, यहाँ आए से बहुत एक्साइटमेंट रहे। यहाँ 2 हफ्ता 3 हफ्ता पहले से कि आना है करके, लेकिन कैसे आना है, कहाँ आना है, लेकिन बीच में मोर ट्रेन है थोड़ा परेशानी में डाल दिस हे। जे टाइम में पहुँचने रहिस मोला, वो 1 घंटा थोड़ा लेट से पहुँचे मैं यहाँ, तो बाकी के कार्यक्रम मिस कर चुके हूँ। लेकिन बहुत अच्छा लगिस, यहाँ के व्यवस्था बहुत अच्छा रहिस हे। और अभी हमन यहाँ से अब निकलत हवन। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। चैनल के नाम? मोर चैनल के नाम है TK 2610। मोर नाम त्रिवेंद्र कुमार पटेल। बहुत अच्छा लगिस मीटअप में आन, त 1-2 हफ्ता से तैयारी चलत रहिस हे, आपो मन सहयोग करत रहो, त अभी चलत हन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमन जात हन मीटअप में, बहुत अच्छा लगिस, बहुत बेटर। हम लोग जा रहे हैं अपना घर वापसी, तो अब निकलते हैं, नरेश भैया से विदा लेते हैं। भाई, महूँ ल तो यूट्यूब में डाल देबे यार, मैं भी वायरल हो जाऊँ। जय जोहार संगवारी हो, मोर नाम विनोद है, मैं और मोर चैनल ला बस सब्सक्राइब करू। और अभी हमन निकलत हन घर के लिए, अभी फिलहाल भिलाई जाबो, दुर्ग जाबो, दुर्ग। चलिए शुरू करते हैं। और तो गाइस, नरेश भैया अभी रो रहे हैं, हम लोग जा रहे हैं तो बहुत दुखी की बात है। नरेश भैया जी, तू ही मोड़ दूँ। ऐसे नहीं होता जी, इतना रोने की जरूरत नहीं है। हमन लोग दोबारा और मिलेंगे जी। वो डांस चलत हे, मैं जाता हूँ। चलो बाय। गाना ही बंद हो जाता है भैया। तो मजा आता है।